मेरी बेबे जाओ, कुंदाना में तै माटी लियाओ। अर आड़े चूल्हे लीपांगे, कहाँ करुआ के बरत आगे, कहानी कथा कवांगे। वा बोली, ठीक सै माँ। एक सारी तो न्यारी न्यारी थी, एक सीर में थी, वो सीर में थी, वो दोनों ननद भाभी साथ में चली गई। ननद भाभी सीर में थी, साथ में चली गई, तो और जाके कुंदाना माटी खोदण लागी। और सारी दुरानी जिठानी बोली अपनी उस ननद नै, ले ला तू तो माटी खोद ले, और हम एक बार नूना घूम आवां सां। तो वा घूमण चली गई और वो ननद माटी खोदण लागी। ननद माटी खोदण लागी तो उसमें स्याऊ माता के बच्चे थे, उसने सारे बच्चे मोड़ दिए। वा माटी खोदी गई, बच्चां नै मारी गई, माटी खोदी गई, बच्चां नै मारी गई। तो वा इतणा में स्याऊ माता सारयां के तासड़े भर के स्याऊ माता आगी। स्याऊ माता आगी तो बोली, आए तन्नै यो के करया ये त्योहार के दिन, वो माता के दिन, मेरे तो दुनिया तो अपने बरत बड़ू लेकर अपने बच्चां के लिए, तन्नै मेरे बच्चे सारे मार दिए, यो तन्नै के करया? तो वा बोली, मन्नै तो बेरा कोन था, मैं तो माटी खोदूं थी, मन्नै तो बेरा कोन था स्याऊ माता के बच्चे सैं, तन्नै तो कोन बेरा था, मैं के करूं, मेरे तो सारे बच्चे मर गए। मेरी सारी जनी ठा ठा तासड़ा अपने चली गई, जो न्यारी न्यारी थी वो तो चली गई। अब वा सीर में थी, वा क्यूकर जाणी, बोली, मेरी तो सासू लड़ेगी, मेरी ननद नै छोड़ दे। तेरी ननद नै क्यूकर छोड़ दूं मैं, तेरी ननद नै मेरे सारे बच्चे मोड़ दिए। बोली, तू मेरी कूख ले ले और मन्नै बिठा ले आड़ै, मेरी ननद नै छोड़ दे, मैं तो घरां जाऊंगी तो मेरी सासू मन्नै बड़न कोन दे, फिर तो मैं भी निकल जाऊंगी, ननद भी निकल जाएगी, दोनों निकल जावांगे। अब तो मैं कम तै कम ननद तो चली जाएगी, इसनै छोड़ दे, मन्नै बिठा ले। अब वा उड़ै बैठ गई, ननद घरां चली गई। ननद घरां चली गई तो अपना बरत बूरत लेकर आए, कहानी कथा करे, वा बेचारी उड़ै कुंदाना में बैठी रही। कुंदाना में बैठी रही, स्याऊ माता नै बिठा ली। तो घणे दिन हो गए उसनै बैठी नै, खेत में आंदे देखै, जांदे देखै, रास्ता में बैठी। आए बेबे तू आड़ै, एक फेर दोबारा होई करुआ के बरत आए, बोली, आए बेबे तू आड़ै क्यां तै बैठी सै? बोली, बेबे के बैठी सूं, मेरी स्याऊ माता नै मेरी कूख ले ली, मैं तो बैठी सूं इंतजार में, देखां स्याऊ माता छोड़ दे मेरी कूख। बोली, न्यू क्यूकर छोड़ेगी स्याऊ माता बैठी बैठी? बोली, और के करूं, मन्नै बेरा तो कोनी। बोली, तू न्यू कर, बियाबान जंगल में एक लंगड़ी गां सै, उसकी सेवा कर, और वा तेरी बोल्या, हाँ, वो ही कवर, वो ना लाया कैलेंडर, पहले तो लाना था ना। बोली, स्याऊ माता की धर्म बाण सै वा, लंगड़ी गां, तू उसकी सेवा कर, वा तेरी कूख छुटा सकै, नहीं तो कोई नहीं छुटा। बोले, अच्छा। बोले, हाँ। तो वा अपना गई, गई तो जाके ना अपना रोज गऊ माता का गोबर ठा देंदी, कूड़ा पानी का भर देंदी, घास भूस पाड़ के उसका आगे गेर देंदी, और उसका सांभर देंदी, जिस बोझे धोरै वा बैठा करदी, एक बोझे की ओट में बैठा करदी। तो गऊ माता नै सोची, मैं लंगड़ी गां वैसे हूँ, और इस बियाबान जंगल में खेतां में आके ना कौन मेरी सेवा करे, मेरा ठाण सांभर राख्या सै, और कुंडा पानी का भरे मेरी खातर, और कौन सेवा करे सै मेरी लंगड़ी गऊ की, किसनै जरूरत पड़ गई आड़ै? तो बोली, आज लुक के देखूंगी। वा गां लुक के देखण लागी गऊ माता। वा आई, अपना उसनै गोबर ठाया और ठाण सांभरया और घास घूस पाड़ के ल्याई थी, ओड़ गेर दिया, जड़ै गां बैठा करदी, कुंडा पानी का भर दिया। कुंडा पानी का भर दिया तो जिब वा चालण लागी करके सारा गां, गऊ माता नै उसका पल्ला पकड़ लिया। बोली, बेबे तू कौन सै? बोली, मैं तो कोई भी कोनी। बोली, ना कोई क्यों नहीं, तन्नै मेरी के जरूरत पड़ गई जो बियाबान जंगल में आके ना तू बोला मेरा सेवा करण लाग रही? बोली, ना मैं तन्नै सेवा करूँ। बोली, ना किमे तो बात सै, बात बता, के बात सै, तू कौन सै, क्यों मेरी सेवा करे है? बोली, वचन भर ले फेर बताऊंगी। बोली, आए इसी के बात होगी जो तू बिना वचन ही बतावै कोनी, वचन भरूं जिब्बे बतावै कि जिब्बे बताऊंगी, वचन भर ले। तो गऊ माता नै वचन भर लिए, बोली, एक वचन, दो वचन, तीजा वचन टलै, कुम्भी नरक पड़ै। मैं मेरे वचन तै नहीं टलूंगी, बता तेरै के तकलीफ सै, जो मेरे को होगा मैं करूंगी। बोली, स्याऊ माता तेरी धर्म बाण है, मेरी कूख ले राखी, मेरी कूख छुटवा दे। ये बोला, सत्यानाशन, बोला, तन्नै तो मेरे छड़ के कान काट लिए, और बता तन्नै उसके बच्चे मार दिए, और तेरे बच्चां खातर मैं तेरी कूख छुटवाऊं? मेरी धर्म बाण मन्नै के कही ना कही, मेरे बच्चे तो तन्नै इसे लागे, और इसके बच्चे तन्नै अच्छे लागे, और तन्नै तो मैं बचनहारी कर दी, मैं के करूं, मैं तो नून जाण जोगी, मैं नून जाण जोगी। अब ले देख ले, तन्नै गऊ माता तन्नै वचन भरे हैं कि तन्नै मेरी कूख छुटवानी पड़ेगी। बोले, ठीक सै। तो अपना वा गई दोनों जणी, वा स्याऊ माता बोली, ल्याओ रे पीढ़ा, ल्याओ रे पाटड़ी, ल्याओ तो तेरी मौसी घणे दिनां में आई, तेरी मौसी घणे दिनां में आई। बोली, बेबे पीढ़ा पाटड़ी तो पाछे ल्याऊंगी, पहला वचन भर ल्यां। बोली, बेबे इतने दिनां में तो तू आई, और आज भी तू वचन भरांदी आई, इसी के बात सै? हैं? तेरे तै के अच्छा सै, जो तन्नै चाहिए ले लेना मेरे पास, वो सारा तेरा सै। अगर ना बेबे, तू पहले वचन भर ले, मैं फिर तेरे तै बात करूंगी, फिर तेरे पीढ़ा पाटड़ी पे बैठूंगी। बोले, अच्छा। बोले, एक वचन, दो वचन, तीजा वचन टला, कुम्भी नरक पड़े। उसने भी वचन भर लिया। वचन भर लिया तो फिर बोली, बेबे, तने इसकी कूख ले राखी, इसकी कूख छोड़ दे। आए, बोले, तू तो बहुत है धोखेबाज, तू मेरी धर्म बाण सै कि तू इसकी धर्म बाण सै? हैं, मेरे तो बालक तने इसे लागे, इसने सारे मार दिए। अर इसके बालकां खातर तू, बोले, छुटवाण आ गई है। बोली, बेबे, जैसे तू बचण आ रही होगी ना, ऐसे मैं भी बचण आ रही होगी। जंगल में जाके इसने मेरी सेवा करी, इसने कहा मेरे ठाण सांभरा, मेरे घास गेरा, कुंडा पाणी का भरा, अर फिर जो मैंने पूछी तो इसने मेरे वचन भरा लिए। मैं बचण आ रही होगी बेबे, मैंने चाहे किम्मे कर। अर तने वचन भरे हैं, तने भी इसकी कूख छोड़नी पड़ेगी। बोली, ठीक सै बेबे, तू बचण आ रही होगी, मैं भी बचण आ रही होगी, छोड़ूंगी। उसकी कूख छोड़ दी। बोल बेबे, तने के चाहिए? बोली, ए स्याऊ माता, मन्ने मेरा बेटा हो, मेरा पोता हो, मेरे पोती हो, मेरे सब क्याहें की बागबाड़ी हो, मेरे सारी चीजां की मौज हो, बहू हो, बेटा पोता हो, दामाद हो, बेटी हो, मेरे सारी चीजां की मौज हो, ए स्याऊ माता। अर मेरा आदमी ठीक ठाक रहे, हम तो आड़े रहण लग जाओ, आड़े मेरा तो घर हो जाए, मैं तो जाऊँ कोनी ओड़े, और मेरा तो सब कुछ आड़े हो जाए। तो स्याऊ माता ने उसको आशीर्वाद दिया, ले भी तेरे अगली होली माता तक सब क्याहें के ठाठ हो जाएंगे। आड़े खुदा न्याय पे उसका आशीर्वाद दे दिया, ओड़े मकान बन गया, ओड़े सब कुछ रहन सहन लगी। होई कोई ब्याह के बरत आए, उसकी सासू बोली जाए, उसने बच्चे खाणी ने जाके ना नून की डली तेल की पुड़ी दिया। तो वा बांदी आई, नून की डली ले रही, तेल की पुड़ी ले रही, आके देखे तो अपने पालना में तो बालक झूलना सै, खेलना सै, उसका बेटा सारे पासे खेला सै, खूब सब क्याहें के ठाट बाट हो रहे सै। उसकी बहू मीठे चावल बनावे सै, पूड़े तारा, पापड़ी तारा, गुलगुले तारा, सब क्याहें के ठाट हो रहे सै। वा बांदी भाजी भाजी गई, ए राणी, तू तो नून की डली तेल की पुड़ी भेजे, उसको तो सब क्याहें के ठाट हो रहे सै, वा तो लिपा पोती कर राखी सै, बोला खूब महल मकान बना राखे, तेरा बेटा सारे पासे खेले, तेरा पोते पालना झूले। आए, बोला बांदी, दुनिया ताने मारा करदी, तू भी ताने मारे। बोली, ताने कोनी मारदी, जाके देख ले। सासू उसकी भाजी भाजी आई, आए बेबे, इनाण जाणे के बिनाण, बहू सासू के पाई लागी, सासू बहू के पाई लागी। बेबे, इनाण जाणे ने बिनाण जाणे ने, मैं तो स्याऊ माता, लंगड़ी गऊ छूटी है, स्याऊ माता पे मेरी कूख छुटवाई सै लंगड़ी गऊ ने। हे लंगड़ी गां, हे गऊ माता, जैसे उसकी कूख छुटाई, इसी सब की छुटवाई है। सुण दे की, गुण दे की, हुंकारे भर दे की, कहो काणी, पियो पाणी। जय स्याऊ माता, जय स्याऊ माता, जय गऊ माता, जय गऊ माता, हे गऊ माता, जय स्याऊ माता। छोटा।